कसम धरहबो तारो काहे ससुरा में अगिया लगावो तारो। अरे ये सब का करो तारो? तो का करी बतावा? जानू हमरा के कसम धरहबो तारो काहे ससुरा में अगिया लगावो तारो। से नूरा के लाज तू बचई हनु हो। हमरो सुनो भले भतरा के सुतई हो का? तो किया लगई हो। भले भतरा के सुतई हो तो किया लगई हो। हमसे ना हो पाई। अरे तू चाहबू तो सब हो जाई। नैहर के बतिया भूला जानू हो। अरे काहे के देता रसा जानू हो। काहे ऐसे करेला? अरे हमार जियल तो खुदे मोहाल भइल बा। से नूर लगई बुतू पियावा के नाम के। हाँ हो हम नहीं रहब कोनो काम के। मिले आइब तोहरो से बोलई हनु हो। ठीक बा सुना भले भतरा के सुतई हो डबल तकिया लगई हो। का? भले भतरा के सुतई हो डबल तकिया लगई हो। ऐसे कैसे हो पाई? अरे सब होला। पूछिए जे बिमलेश तो का हम बताइब। आशीष के अलावा जे तकिया लगाई। अरे हमरो बारे में सोचा। ए जान का? बस करके भाव बुझा माने नहीं मन हो। काहे हो? आनंद डिपी के हो धन हो। फिर नाही बतियाए कढ़ई हनु हो। काहे? भले भतरा के सुत